काटे नहीं कटती ये रात, कहनी थी तुमसे जो दिल की बात। त जय जोहार संगवारी हो भाई, छत्तीसगढ़ सुपरस्टार जाने माने भाई छत्तीसगढ़ के सिंगर नितिन दुबे भैया ला कॉन्ग्रेचुलेशन भाई। नितिन दुबे भैया ला छत्तीसगढ़ रत्न अवार्ड से सम्मानित करे गे हे। त संगवारी, नितिन दुबे भैया छत्तीसगढ़ के प्रसिद्ध सिंगर हे। अउ ये सिंगर भैया ला 2022 के का तैं रूप निखारे चंदैनी सॉन्ग से अवार्ड, 2022 के बेस्ट सिंगर अवार्ड से सम्मानित करे गे भैया नितिन दुबे ला। त संगवारी, छत्तीसगढ़ के प्रसिद्ध सिंगर नितिन दुबे भैया ला ये अवार्ड पाए भाई मोर यूट्यूब फैमिली की तरफ से वेरी वेरी कॉन्ग्रेचुलेशन। नितिन दुबे जब भी अपन लाइव शो या स्टेज प्रोग्राम करथे त भाई तहलका ही मचा देथे। या तो ओकर सॉन्ग के बात करे जाए तो भाई जब भी आथे ते तहलका ही, ऐसे ही कुछ तहलका मचा दिस भाई स्टेज प्रोग्राम म, जेमा भाई अवार्ड देहे के बाद कुछ ऐसे गाना गा दिस जेल देख के भाई दर्शक मन दिल खुश हो गे। तो चला सुनथन ओ सॉन्ग ला। गा रहा हूँ इस महफिल में आपकी मोहब्बत है, आज हूँ मैं जो कुछ भी वो आपकी इनायत है, आपकी इनायत है। आज जो कुछ हूँ सब जनता जनार्दन की वजह से हूँ। और मैं अपन फेवरेट गाना सुनात हूँ जो मोला बहुत पसंद है। रानी तोला प्यार दिहा, दिल मा बसा लिहा, आँखी मा छुपा लिहा, आ जानी चंदा रे, रे मोर चंदा, बन जा मोर दिल के रानी। संगवारी, उम्मीद करत हे इन्फॉर्मेशन वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। तो ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी अपन बर नया वीडियो लेके आऊँ, सबला पहले आप ला देखे के मौका मिले।